सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 22 अप्रैल पृथ्वी दिवस है। भारत ब्रिटेन के बीच 100 अरब के हो सका है करार। बिना ग्राहक के पूछले अब क्रेडिट कार्ड जारी न करल जा सका है। आज 23 लाख लइकन के खिलावल जाए अल्बेंडाजोल के गोली। बाबू वीर कुंवर सिंह के जयंती पर कल जगदीशपुर में 1 लाख से बेसी तिरंगा झंडा लहरावल जाए। सुप्रीम कोर्ट कहलक है कि देश भर में बुलडोजर पर रोक न लगावल जा सका है। देश देशांतर मगहिया दलान के 61वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य संध्या के आयोजन कयल गेल, जकर संचालन कृष्ण कुमार भट्टा और अध्यक्षता मिथिलेश जी कैलका। धनबाद में अवैध खदान भी 60 फीट सड़क धंस गेल। बारामूला मुठभेड़ में 6 गो आतंकी ढेर हो गया, एगो सेना के जवान भी शहीद हो गया। रोहतास के डेहरी अकबरपुर रोड पर स्थित एसबीआई के एटीएम काट के 24.5 लाख रुपया उड़ा ले गए चोर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 57वां दिन है। पुतिन कैलन दावा कि रूस मरियापोल पर कब्जा कर लेला। ब्रिटिश प्रधानमंत्री बोरिस जॉनसन 2 दिन के भारत यात्रा पर। नेपाल के ऑक्सीजन संयंत्र में विस्फोट होवे से एगो भारतीय के मौत होवे के खबर है। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान अपन पद जाय लेल सेना प्रमुख के बतौलन जिम्मेवार। कुर्था टेकारी हाईवे पर संडा गांव भी हादसा में माए बेटी के दर्दनाक मौत हो गया। शेरघाटी के भुसभुसिया गांव में आग लगे से गेहूं के 500 बोझा जर के खाक हो गया। गया जिला के 4 गो थानाध्यक्ष और 2 गो दरोगा के बदली कर देवल गए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में मुंबई इंडियंस के चेन्नई सुपर किंग्स 3 विकेट से हरा दिला। मुंबई इंडियंस के ई लगतरिये 7वां हार है। रोहित शर्मा 14 बेर 0 पर आउट होलन है। एशियाई कुश्ती में सरिता और सुषमा के कांस्य पदक भेटाए। स्वियातेक लगतरिये 20 मैच जीते वाली तीसर युवा खिलाड़ी बन गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि कल से फिर चल सका है पछिया सतह तक गर्मी। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क बड़ जरूरी है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।